अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिटवार बाबा आला मौजू आज़ाद कलाम। अॼु ईद जी रात आहे, ईद मुबारकूं। अॼु ख़ुशियुनि जी रात आहे, ईद मुबारकूं। दिलि मन ख़ुशि थियो आहे ईद ते, सभिनी सॼणनि खे दिली ईद मुबारकूं। सभु रंग इंड लठ वांगुरु आहिनि कुदरत जा हसीन नज़ारा, हर तरफ़ ख़ुशियूं ई ख़ुशियूं आहिनि, ईद मुबारकूं। दीन मज़हब जो ख़ुशीअ जी रात आहे, सभिनी मोमिनीन मुस्लमाननि खे ईद मुबारकूं। अल्लाह रब्बुल आलमीन जा रहमतुल आलमीन जे मुहाबे घणा अहसान आहिनि, असांजा सवे हज़ारे मिठू शुक्र आहिनि, ईद मुबारकूं। अॼु ईद जो ॾींहुं आहे, ईद मुबारकूं। अॼु ख़ुशियुनि जो ॾींहुं आहे, ईद मुबारकूं। सभई ख़ुशियुनि में भाङे भाईवार आहिनि, ग़रीबनि, यतीमनि, मिस्कीननि, सभिनी खे ईद मुबारकूं। सार संभाल सभिनी जी कबी ईद ते ईद, सभिनी खे ईद जे ख़ुशियुनि में सभई गॾु ईद मुबारकूं। ईद जे ख़ुशियुनि में सभई शामिलु कबा, शामिलु थियण सां घणो सवाबु आहे, ईद मुबारकूं। ग़रीब यतीमनि मिस्कीननि सां गॾु ईद मल्हाइणु मिठू दिलि ख़ुशी मिले थी, दिलि खे ख़ुशी मिले थी, दिलि खे तस्कीन, ईद मुबारकूं। चंड जी रात आहे, सजण तूं अचु, ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जी रात आहे, तूं अचु। हाल अहवाल ओरियूं सोरियूं ॻाल्हियूं करियूं, सजण तूं अचु। वण टिण गुल फुल ॿूटा सभु ख़ुशि आहिनि, ईद ते राज़ न्याज़ जूं ॻाल्हियूं करियूं, तूं अचु। सयूं मिठाई लड्डू पेड़ा माहौल बहके पियो, दिलि चवे थी खन पल में, सजण तूं अचु। हर हर दुआऊं पियो घुरां मिठू, ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते, सजण तूं अचु। ईद जो ॾींहुं आहे, कुर्बदार तूं अचु, तोखे पिया सारियूं कुर्बदार तूं अचु। तूं जे अची त डबल ख़ुशियूं थी पवनि, शुकारनि मथां शुकारा पियो ॾियां, कुर्बदार तूं अचु। तूं सम्झींदो दिलि मन ख़ुशि थिए, करियूं हाल अहवाल, तुंहिंजूं ॻाल्हियूं ॿुधण लाइ आऊं आतो आहियां, कुर्बदार तूं अचु। ॾिस जहान ते रंग बि लॻा आहिनि बेहद, दिलि मन बहार ते, कुर्बदार तूं अचु। ॿीड़ियूं ख़ुशियूं थियनि अङण ते, मिठू तोखे चवे पियो ईद ते, कुर्बदार तूं अचु। कॾहिं कॾहिं ख़ुशीअ में ईद जे ॻोढ़ा बि वही पवंदा आहिनि, जहिड़ी बरसाति जे। तुंहिंजी यादि ईंदी मिलण जी किथे ॻोल्हियां, अहिड़ा ख़ुशीअ जा लम्हा कीअं ठठोलियां पियो ईद ते, कीअं ठठोलियां ईद जे। हर कंहिंखे या कंहिंखे पंहिंजा यादि ईंदा आहिनि, तोखे बि पंहिंजा मिलिया, ईद जे ख़ुशीअ में पंहिंजा ई मिलंदा आहिनि, ईद जे। ईद में ॻाल्हियूं ॿोलियूं थींदियूं, कुझु भार हल्को थी पवंदो आहे ईद जे। मज़हब जी रात ऐं ॾींहं जे ख़ुशीअ में पुरमुसरत मौक़े ते ईअं बि थींदो आहे ईद जे। हिमत कबी अहिड़ा लम्हा बि गुज़री वेंदा, वरी नईं सईं ख़ुशीअ में रिली मिली ईद जे। बरसाति जी मुड थींदी आहे मिठू, तुंहिंजी मुड सदाईं थिए नज़र करम जी ईद जे।